भगवान श्री कृष्ण जी को बताता है कि एक सुदामा नाम का आदमी जो द्वार पर जिद करे हुए है कि आपके दर्शन करना चाहता है महाराज, आपसे मिलना चाहता है। सज्जनों, जब भगवान श्री कृष्ण जी ने सुदामा का नाम सुना तो अपने सिंहासन को छोड़कर ड्योढ़ी की तरफ दौड़ पड़ते हैं। उनके दिल के अंदर इतनी खुशी होती है कि जैसे आज उन्हें पूरे तीनों लोकों का सुख मिल गया हो। सज्जनों, किस प्रकार से उस समय का वाकया कवि महोदय ने यहां से प्रसंग किया है, यहां से रागनी को बनाया। एक बार जोरदार ताली चाहूंगा अपने भाई शुभम भाटी जी के लिए। आइए सज्जनों। ओ लगी खबर खुशी हुई मन में। ओ बेटे। ओ ममता और प्यार देख के। ओ श्री कृष्ण जी खुश हो गए बचपन का यार देख के। ओ श्री कृष्ण जी खुश हो गए बचपन का यार देख के। ओ लगी खबर खुशी हुई मन में, ममता और प्यार देख के। श्री कृष्ण जी खुश हो गए बचपन का यार देख के। आइए साथियों, परम आदरणीय हमारे ओमी प्रधान जी सैनी गांव से जो 501 रुपए से सम्मान करते हैं और 501 रुपए जो कि हमारे शिवम भाई के मामा जी हैं मुजफ्फरनगर जिले से, 501 रुपए आदरणीय श्री चौल चपराना जी मंतोड़ी मुजफ्फरनगर। एक बार जोरदार ताली चाहूंगा। आइए कली नंबर 3 में कैसे और क्या कवि ने बनाई है भाई। के धर्मवीर कृष्ण ने दो मुट्ठी चावल खाए, भर लई तीसरी मुट्ठी, उस नहीं रे चबावण पाए। ओ भर लई तीसरी मुट्ठी, उस नहीं चबावण पाए। दिया हाथ रोक रुक्मण ने। हो दिया हाथ रोक रुक्मण ने। व्यवहार देख के श्री कृष्ण जी खुश हो गए, बचपन का यार देख के। ओ श्री कृष्ण जी खुश हो गए, बचपन का यार देख के। लगी खबर खुशी हुई मन में, प्यार देख के। श्री कृष्ण जी खुश हो गए, बचपन का यार देख के। श्री कृष्ण जी खुश हो गए, बचपन का यार देख के।